वाह, 29। महूँ बैठूँ थोड़कन। ए, जा, जा एमएलए। तोर काम न बूता, दिन भर दारू पी के सूता। जा, जा, जा। एक ठन बात ला बता, मोर बेटी हा 10 बरस के हो गे हे, फेर थोड़किन भी नी बढ़त हे गा। अच्छा? अरे, एमे कौन से बड़े बात हे? हाँ? ओकर नाम महंगाई रख दे, फिर देखबे कैसे जल्दी बाढ़े लागी। वाह डोकरा, वाह। और मोर चेपटी के दाम ह दारू भट्टी में कतका बढ़ गे हे। अच्छा, तब तैं मोला अब ये बता कि मोर पैसा ल कब देबे? होही तो दे दूँ। होही त दे दूँ। साले, दारू पिए बर पैसा मिलथे अउ मोर उधारी छूटे बर तोर छाती फाटथे। ये तोर साइकिल ल लेके जात हों, उधारी के पहली किस्त। अरे, मोर साइकिल ल लेगे, रोको। हरामी साले, मोर बेटा ह मोला मार डारी। अरे, कोई मोर गोठ ल तो सुनो। अरे, कोई मोर गोठ ल तो सुनो। इकर मन के नाटक नौटंकी कभू खतम नहीं हो साले ह। ओ दे, एक झन अउ आगे पुरौनी। साइकिल कहाँ हे? कहीं दारू के भट्टी में तो नहीं छोड़े हस? बता ना। पीतल ल लेगे, उधारी के पैसा ल देबे, त साइकिल ल ले आनबे, कहत रिहिस भाई। तेकर दई, अरे वो तो पंकज के साइकिल रिहिस। अरे ते का करत रहे जब वो साइकिल ल लेगत रिहिस? अरे जेकर तोर असन दरुहा बाप रही, ओकर सत्यानाश तो होबेच करही। तोला तो रे डोकरा, गलती से ते मोर बाप हो गे, नहीं ते मैं का करतेंव, महू ला मालूम नहीं हे। तेकर दई।